तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे धनेश्वरी ठाकुर 750 मोर चैनल म। तो संगवारी हो, आज हमन जात हन तीजा, त आप मन ला तीजा के व्लॉग देखे ल मिलही। और ये दे हमर मन के सामान पैक हो गे, एक, दो और ये तीन। ये लइका मन के स्कूल वाले बैग हरे, त एमन ह उही डहान ले स्कूल आही, त एहू मन जावत हावे। त चलो मिलथन आगे चल के आप मन से, तो बने रहू वीडियो में। संगवारी हो, ए दे हमन हमर मइके पहुँच गेन, मतलब हमर मइके गाँव। त ए कौन सा गाँव हरे, जेमन ए रास्ता ल जानत हो, ते मन ह कमेंट में बताहू। ए दे हमन हमर माँ घर पहुँच गे हावन संगवारी हो। ए दे मैं हाँसत हावों कि ए दे हमन पहुँच गेन। दीदी मन दूर के हरे, ओमन जल्दी पहुँच गे रिहिसे हमन मन से पहिली। संगवारी हो, ये करू भात के दिन के वीडियो हरे, त हमर मन के करू भात के दिन के शुरुआत कुछ ऐसे होइस। अभी तीजा पोरा चलत रिहिसे, त कुछ न कुछ बेचाय ल आथे। त ए दे गद्दा बेचे ल आ रिहिसे, जेला हमन पूछत हावन, "कतना हे भैया?" कहिके, वो तो एकदम हाई फाई बतात रिहिस, वह 7000 इसे कहिके बोलत रिहिसे। त हमन कम कराथन, "भैया, कुछ कम कराना" कहिके। पापा आता, पापा बताई कि पापा पूरा 3500 धर के आए। हाँ। 3000 हे वो, 3000 हे भैया। दे 3000 दे। गिन लो। हाँ, ठीक है। पापा ह 3000 दिस हे, 3000 में बात हो रिहिसे, तहन ओ भैया बोलथे कि बहुत कम हे इसे कहिके, तहन फिर से पापा ह ओला 200 रुपया लाके अउ देथे, मतलब दू ठन गद्दा ले हावन ते ह 3200 पड़िस हे। फिर मौली अउ पापा ह गद्दा ल ए दे अंदर ले जावत हावे, तहन पापा ह गद्दा ल ए दे बाजवट हावे जेमे बिछइस हेबे। यानी का भाजी तोड़त हे? ये भाजी। जोहार संगवारी हो, चलो आप मन ला मैं हमर माँ मन के बारी ला घुमात हावों। ए दे हमर माँ मन के बारी ए, पटवा भाजी लगा हे ए दे। अउ एला देखो, सबसे पहिले का हरे तेला एकदम हरे पपीता। अउ वहू ना नानेच नान रहिथे, नानेच नान में पाक जाथे, ओकर से ज्यादा नहीं बढ़े हो। ए दे, ए बरबट्टी के पेड़ हरे, अउ ए तोरई हरे, जेला हमन टोर डरे हन, अउ ओकर वीडियो नहीं बना पा हवन। ए दे तोरई हवे, ओकर ए दे चेज भाजी, लाल वाले चेज भाजी, ए दे कुमड़ा नार हे, अउ एकर खीरा नार रहिस हे, जेला पापा तोड़िस हेबे। एक तो छोटे सब है करे। खीरा छोटे। एकर एकाठन ओई, एकर खीरा पेड़ हरे, जेल पापा तोड़िस हेबे, लइका मन खाही कहिके, नानचा दिस दू ठन। ए तोरई मन मस्त फूले फूले हे दे। जिमी कांदा हे, ओ का हे? त पता हे का कहिथे तेला, हमन छोटे छोटे रहन ना, अइसने तोड़ लन अउ सबके पीठ में ना अइसे अइसे करके फेंकन अउ चिपक जाए, ओ अब्बड़ खजवाए। आप मन भी खेले हो त नहीं खेले हो एकर सन तेल बताओ। नजदीक से दिखला। ए देखो, जरूर बताहू कमेंट में, मैं खेले हो। ए हरे भिंडी पेड़, जेम चार पांच ठन फर रहिस, त माँ मन दू झन हे, त ओकर मन बर हो जथे। अउ भांटा पेड़ हे, ए दे भांटा, भांटा अभी नहीं फरे हे। देहू भांटा मन अभी नहीं फरे हे, भांटा ये दे का पेड़ हरे, केवास हरे का? हाँ। दे। केवास हे, केवास पेड़ घलोक हे, ओ दे अभी फरे नहीं हे। केवास ह, एती का हे? भाजी वाजी हे शायद कुछ कुछ। एती भाजी हे, दे पटवा वटवा भाजी हे, उसने भाजी भाजी हे, कुछ नहीं हे। अउ ए दे हे बे, ये का कहिथे, बहारथे ना खेत म बलियारी। बलियारी, बलियारी बहारी। झरथे सुखाथे तने बहारे काम आथे, मस्त बहराथे कचरा मन। अउ का हे, एती बर का हे? तुमा नार, चल, चल, तुमा के नार वाले दे, तुमा नार हे। फरे नहीं हे, मगर अभी फुलत बस हे, तुमा नार मन हे दे। पूरा फुले हे बे तुमा नार मन ह। बड़ कन हे। हाँ, बोल। त ये रहिस हे हमर माँ मन के छोटे से बारी, जेला आप मन देखे हाबो अभी, ये दे, देखियो नहीं, सबसे अच्छा यही बस दिखत हे पपीता बस ह। अभी कुछ नहीं है, वो भाजी के सिवा। कुछ नहीं, भाजी के सिवा। वो लगाही त वो दिखाबो आप मन ला। तो चलो अब आज घूम के आथन अब संगवारी मन घर ले। हाँ, अच्छा, अच्छा। ए देखो हमर माँ हा बारी ले का का तोड़ के ला हे, का भाजी हरे, कुमड़ा भाजी। ओ का कहिथे माँ एला? ए, कुमड़ा भाजी हरे है। अरे देखो हमर माँ मन के बारी के कुमड़ा। अउ करेला एक कन निकले दे, ये करेला ज्यादा कन नहीं निकले, करेला हे। अउ ये दे खीरा नान ला दिखाओ ना, त खीरा तोड़े रिहिस पापा हा तीन ठो। अउ ये दे पपीता ज्यादा बड़े बड़े नहीं होती तो सही ते इसने छाबे नानेच नान होथे। ये बड़े बड़े नहीं हो, मैं लेग जाई कि नहीं की हूँ कि बड़े बड़े नहीं हो, इसने रहिथे नानेच नान। अउ का भाजी तोड़ेस माँ? ये दे चेज भाजी हे। ये दे चेज भाजी, बस अतने तोड़े हमर माँ मन के बाड़ी। अउ ओदे का भाजी हरे? ओ का भाजी हरे माँ? ओ करमत्ता भाजी हरे। ओला गाय मन बर तोड़े हवन। नो? संगवारी, हमन हमर दीदी घर बैठे ला हन, ओमन वही बैठे हेबे। तेला मैं आप मन से मिलात हूँ बैक कैमरा से। चलो, देखो, एमन का करत हे, का का करत हो, चलो बताओ। ए दे, ए मही बिलोत हे, वेदमती हा। अउ बेनू, अउ कल्याणी, ते कइसे करत हस ओ? अउ दीदी, ते हा? मैं बैठे ला हूँ, हाँ। अउ ए हरे हमर शकुन भाभी, का करत हे शकुन भाभी? चल तो बताओ। जय जोहार कहा न, एक घौं ले दोनों हाथ ला जोड़ के जय जोहार संगवारी हो कहिके, कहा न हाथ जोड़ के हो। ऐसे जय जोहार संगवारी की बोल। हाँ, देख, हमर भाभी मस्त किहिस हे। चलो, तब तुमन कहा हो, एक घौं सबो झन। जय जोहार। ये दे। अउ एमन ए देख, करू भात के तैयारी करत हे, ए दे करेला सब सुधारत हे मन बैठ के। झारा झारा निमंत्रण हे का नो? अउ वेदमती हा मही, अउ जेला मही के जरूरत रही ना, ते मन एकरे घर ले आके लेग जाओ। अउ घी के संपर्क कर। अउ घी के लिए भी ना संपर्क कर लू, घी जेला लेना रही ते मन हा। 800 रुपया किलो। के रुपया किलो? 800। 1500। वाह, 1500 की बतावत हवे। मही, ए दे संगवारी हो, ओकर मही बिला गे, त मही बिलोय के बाद देखो लेवना कुछ इस तरह सकला जाथे, जेला वेदमती ह दिखात हे कि कितना सारा ए दे घी सकला हे इसे करके। तो लेवना ल कइसे एक तीर में सकेलथे, ले तो वेदमती सकेल तो कइसे सकेलेस? अउ देखे, इसने हिलाथे तहन लेवना ना पूरा एक जगह सकला जाथे। दिखा दो कतना कन सकला हे। ए देखो, अब हम कतना कन घी निकल जाही? आधा किलो। हैं? कतना कन निकल जाही बता ना? आधा पाव निकले। आधा पाव। आधा पाव नहीं निकले। नहीं निकले। नहीं निकले, आधा पाव। एकदम सारा हे ए दे। ए दे, हमन बैठे ला हन, त ए दे रोटी दे हे। ए दे देखो, ठेठरी, खुरमी, कटवा, अइरसा, सब्बो झन चलो खात जाओ। ए दे। ए ला इस तोर मुंह दिखा रही है, ते दिखे नहीं है, दे हस तेला। एकर घर बैठे ला हन ना, त दीस हमन ले दे। ए सब्बो झन खात हे, हाथ दबा के चालू घलोक हो गे। दिखाओ, का का खात हो तेला। दिखा ना। दिखा ना। ठेठरी। मैं काला खाऊं। खुरमी। ए दे, खुरमी खाथन हमन, हाँ। अउ शकुन भाभी उपास हे। ए उपास हे। अउ वो ना करू भात हरे आज ना, त ओ दिन आबो ना, त ज्यादा खा डरबो, काली उपास रहिबो, त ओकरे सेती ना पहिली ल दे दे फरार आज कर लो के। संगवारी हो, हमन घर में करू भात खा डल रहेन, त रानी घर ए दे करू भात खाए ला, काबर कि मोबाइल में बैटरी नइ रहिस हे, त हमन घर में जो करू भात खान, ओकर वीडियो नइ बना पाहन। त रानी घर जो करू भात खाए ल गे रहेन ना, ओकरे बस वीडियो बना हाबन। अउ सब झन तो खा डल रहिथे संगवारी घर में, ओ अइसने संगवारी मन सन मिलबो, दीदी वीदी सन, अइसे करके जाए लागथे। हमन करू भात खा ला रहेन, त करू भात खा लेन, तब रानी घर ए मेहंदी लगवाथन सब झन। त ऋषभ, रानी, सब्बो झन के हाथ में ना मेहंदी लगावत हे। डिजाइन ला देख के बताओ कि काकर मेहंदी के डिजाइन अच्छा बने हे। दे सब झन लगा लइका मन। सब झन दिखाओ दे अपन अपन मेहंदी लगाओ ते मन ला डिजाइन ला, हाथ ला खोल खोल के रखे। हम नहीं जा चाहन। ए पिक्चर में बाहुबली पिक्चर में नहीं देखे यार। ओकरे चक्कर से। गोला दिखा देंगे। वो बुधुकू। संगवारी हो, अगर आप मन ला भी मेहंदी लगाना रही, तो प्रिया बंछोर और ऋषभ बंछोर से कांटेक्ट कर लो। ये मन एकदम अच्छा मेहंदी लगाथे। संपर्क हो। ऋषभ। दिखा ऋषभ के चेहरा ला। रानी, और रानी, और जेला मेकअप भी करवाना रही, ते प्रिया रानी मेकअप करथे। ते मन संपर्क कर लू भाई। और जे थ्रेडिंग बनवाना रही, ते मोर से संपर्क कर लू भाई। ओहू बतात हे अपन हेला। और अगर आप मन ला हमर करू भात के वीडियो पसंद आई, तो वीडियो ला लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर दू, कमेंट में बताओ कि वीडियो आप मन ला कैसे लागथे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।